पुथी गही एन्दर नामे रई? घोखना। पुथी गही नामे फग्गु। फग्गु चंदो। ईद नाइन्थ क्लास ता पुथी हिके, मेंजकर। और इता नाम जे हन्नी रई, कत्थपंडी रई अदिन एन्दर नंजकत, मुंजका चिकत। कत्थपंडी यानी कहानी रई अदिन मुंजका चिकत, है मला? अब नाम एरोत कत्थ डंडी, अइय्या नू करम ओहरा मंजा केरकी रई, नाम एरोत घोखना। एन्दर मंजा? तो इय्या नाम एरोत घोखना और केरमे केरमे हुरमिन मुंजोत, मेंजकर। धीरे धीरे। केरमे केरमे यानी धीरे धीरे, मेंजकर। तो निमा गे एसका समझ नू मा बरो अदिन एन्नेम मेनके। छोटा छोटा सेंटेंस। इसन एरा, जे घोखना रई, इदिन ने टूड़की रई, ई टीपन? प्रोफेसर चौथी उराँव। अच्छा, ईस हन्नी लेडीज हिकदस कि लेडीज हिकी? जेंट्स हिकदस। जेंट्स हिकदस? हाँ। गुचा कुन बचा के एरदत। जनम मथी। हाँ, ईस गही जीवनी एरा। चौथी उराँव गही पद्दा गुमला जिला ता सिसई ब्लॉक ती एरा इसन, इद एन्दरा हिके, लेडीज हिके, एन्दरा हिके? लेडीज। अइसन नीम बअदर की एन ईरका भी रअदन, है मला? तो निम्है एन इसन बचार के, उसके बाद दव कुना अख़तोन बआ के एन मा तिंकन सीधे की लेडीज हिके से। एरा इसन, प्रोफेसर चौथी उराँव गही पद्दा गुमला जिला ता सिसई ब्लॉक ती 9 कोस गेच्छा उत्तरे पश्चिमे कोड़ा गड्डी डिप्पा टुंगरी ती निंदका घटपट पद्दा कोच्चा तली। तो ई चौथी उराँव रई, प्रोफेसर चौथी उराँव, इदी एका जिला नू पड़ारी? गुमला जिला नू सिसई ब्लॉक ती, है मला। और 9 कोस गेच्छा उत्तरे पश्चिमे, 9 कोस यानी एवंदा किलोमीटर? 12 किलोमीटर। ओन कोस माने एवंदा किलोमीटर बनी? 3 किलोमीटर। अकर? तो 9 कोस यानी एवंदा किलोमीटर मंजा केरा? हाँ, 12 किलोमीटर कोस गेच्छा उत्तरे पश्चिमे कोड़ा गड्डी डिप्पा टुंगरी ती निंदका खटपट पद्दा कोच्चा तली। तो इदी गही पद्दा गही एन्दर नामे रई? खोच्चा। खोच्चा मला कोच्चा, कमो ओ को चमिया करचा। कोच्चा। निंगा समझ नू बरचा कुंजा ता हुरमी? आकाश निंगा समझ नू बरचा? ए अतरा गड्डी डिप्पा, जैसे गुमला या तनी माइर कदर जगह एकासे रई, गड्डी डिप्पा रई मला? पहाड़ गुट्ठी, अब काला कुद्दे तबे, नेके मिशन गुमला तरा दर? हाँ, तो कुद्दोर तबे, तसन एन्दरा रई पहाड़ गुट्ठी रई, तबड़ा गड्डी डिप्पा गुसानुम इदी गही पद्दा गही नामे एन्दरा रई, कोच्चा रई। अन्ने मुन्दा एरा, इदी गही तम्बस ही नामे मुंजरका सै चरवा अरा तंग्यो गही नामे मुंजरका नदिया उराँव रहचा। तो तम्बस गही एन्दर नामे रहचा? चरवा उराँव। और तंग्यो गही एन्दर नामे रहचा? नदिया। हाँ, तो इबड़र गही, ईस गही, इदी गही तंग्यो और तम्बस मुंजरका रहचस, है मला? बंगस अकय नेत नेम्हा उइय्यू आलस रहचस। बंगस यानी तंग्है बबस। नेत नेम्हा उइय्यू आलस रहचस यानी जे नम्है खोड़हा नू जे पूजा गुट्ठी मनी मला, अबड़न हुरमिन बढ़िया से नना मना लगियस। नेखा संगे लड़ना भिड़नन का हिसंगा पोटंगा मन्नन बल्ला लगियस। तो ईस गही जे तम्बस रहचस, आस एन्दर रहचस, नेखा गने हूँ लड़ना झगड़ना गुट्ठिन बल्ला लगियस। नेकिम नेकिम एक आलर दिम मन्नर मला जे लड़ना झगड़नन पूरा इंटरेस्ट ना, खूब धरी लड़ना झगड़नर का। ना मेरा होगा, ना उसका होगा, किसी का नहीं होगा, एन्ने बअर की खूब लड़नर की मला। लेकिन ईस गही तम्बस अन्ने बेसे नू मा रहचस, ईस गही तम्बस बढ़िया रहचस, लड़ना गुट्ठी आलर गने बल्ला लगियस अकर। मुन्दा एरा, आस खतरका पोल्लू आलर गही जिया ती सहाड़ा नना लगियस। अरा जोक बैद हूँ अख़आ लगियस। जोक बैद हूँ अख़आ लगियस यानी ओझा मती। अब इसन बरचा जोक, जोक शब्द मने एन्दरा मनी? जोक। जमो जो, जमो जो अधा का कार, जोक, जोक मने एन्दरा मनी? जोक मने रई इसन कुछ, अक्के, कुछ बैद हूँ अख़आ लगियस, यानी कुछ ओझा मती हूँ अख़आ लगियस, मेंजकर? ए निम्है पुथी चिच्चका गे एन्दर फायदा, आखिर नू ओन्टे के लादे एरा लगियसन। आ सर, ईद गुसन भी रई तो? ओवर सन रई? हाँ। आ ईर गुसन मल्ला बाय। ईर गुसन चिन्ह ओन्टा आलर एरा पकन छे जना डायरेक्ट। मुन्दा एरा, अच्छा मेनन नीम ख़ेरिन। इदी गही पद्दा एसका रहचा? कोचा। और एका जिला ता तली? गुमला। हाँ, हाँ, सिसई ब्लॉक ता हकी। मुन्दा एरा, कोई बात मा, नम्है क्लास के साथ दिम 70 से 80 परसेंट नमा गे याद नन्ना ले होनर, मेद्दन ओक्ताना ले होनर, मेंजकर। बेगर डिबा कौड़ी ओहा ओहम आलर गही सेवा नना लगियस, मतलब बिना ढिबा कावड़ी नू भी आलर गही सेवा नना लगियस। आ चड्डे आ पहटा नू अकय नामे मना लगिया। तो एन्ने भी अख़दर बिना ढिबा गुट्ठी नू नीम बिना कचा गुट्ठी नू नलख ननोर होले पैसा गुट्ठी रओ चाहे मा, नामे ओहदा बड़ी ख़क्खरी, ख़क्खरी कि मा ख़क्खरी? अन्नेम ईस गे नामे बड़ी ख़क्खरा लिया। एन्ने महबा आस गही तंग दा गही कुन्दुरना ईस्वी चान 1962 नू मंजकी रहचा। तो एन्नेम इदी गही, जे प्रोफेसर चौथी उराँव रहचा, इदी कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी चा? 1962। हाँ, 1962 ईस्वी चान नू। इबड़र गही कुन्दुरना जीवनी नमा गे मेद्दो नू ओक्ताना चाड़ रई एकर। एन्ने मेनी चिई नम्है बिड़ना नू कि प्रोफेसर चौथी उराँव एकसता तली तो कोच्चा पद्दा ता, एका जिला तो गुमला और एका ईस्वी चान नू कुन्दरा तो 1962 ईस्वी चान नू कुन्दरा, है मला। मुन्दे एरा, इदी गही लूर कुड़ियन चटखना ओरे घाघरा पान टोला ती मंजा। यानी इदी चटखना यानी पढ़ना ओरे नंजा, बचना ओरे नंजा, इस्ते घाघरा पान टोला ती मंजा। असन निदी पंचे क्लास गुट्ठी रहचा। तो एन्ने भी एरदर कि पद्दा खोप्पा ता जे हनी लूर कुड़िया रहत रई या कामे तेम रहत रई, है मला, सन्नी ते, तो पाँचे क्लास गुट्ठी रहचा। आ चड्डे पुसो काना मंजा, फिर असन पाँचवा क्लास बच्चा, उसके बाद फिर पुसो असन काना मंजा, अदिगे असन बचना काना मंजा। मिंजकर? पुसो यानी ओन्टा पद्दा गही दिम नामे बाचा या स्कूल लूर कुड़िया। असन हूँ निदी आ क्लास गुट्ठी रहचा, यानी तंग्है पद्दन तो पाँच क्लास गुट्ठी रहचा, असन बच्चा दे कि फिर पुसो केरा बचा गे, लेकिन असन भी आठ क्लास गुट्ठी रहचा, है मला। मुन्दा एरा, अस्ते उरखर हेद्दे नू कोहाँ लूर कुड़िया मल रहचा, औंगे सिसई काना मंजा। फिर अस्ते भी ईद उरखिया, देखी पद्दा नू हेद्दे लूर कुड़िया मल रहचा, अदिच करने इदिगे सिसई काना मंजा, है मला। मुन्दा एरा, माघी कुकोय लूर कुड़िया ती मैट्रिक बिड़नन 1979 नू कट्टिया अरा अस्ते केम बैजनाथ जालान कोहाँ लूर कुड़िया ती बीए बिड़नन 1983 ईस्वी नू कट्टिया। तो 1979 ईस्वी नू मैट्रिक टूड़चा, आ फिर 1983 ईस्वी चान नू एन्देर नंजा, बीए गही बिड़नन कट्टिया, है मला। मुन्दा एरा। आ ख़ोख़ा ईस्वी 1986 नू राँची ख़ेक्खा लूर कुड़िया ती तंगआ अयंग कत्था कुँड़ुख़ नू एमए बिड़नन कट्टिया। फिर 1986 ईस्वी चान नू रहचा से कुँड़ुख़ नू एमए बिड़नन कट्टिया यानी परीक्षण कट्टिया। मुन्दा एरा, बचनन मुंजर सिनगी दई जन कल्याण समिति नामे ख़ोंड़हा कमअर अरा अदी गही मुन्द आल मनर नाक बछर गूटी नलख नंजा। तो ईद एन्देर नंजा एरा, ईद ओन्टा ख़ोंड़हा कमचकी रई नम्है प्रोफेसर चौथी उराँव रहचा, ईद ख़ोंड़हा कमचकी रई, आ ख़ोंड़हा गे एन्देर नामे रई? सिनगी दई। हाँ, सिनगी दई जन कल्याण समिति। एन्ने भी मेनो चो कि सिनगी दई जन कल्याण समिति ने कमचकी रई, तो प्रोफेसर चौथी उराँव कमचकी रई, है मला? अन्नेम, ई ख़ोंड़हा कमचा देखी या नाक बछर गूटी नलख नंजा, तानिम नलख नंजा कोहाँ आल बना के, यानी सबसे कोहाँ ओहदा नू रअर की एकर, कोहाँ ओहदा यानी कोहाँ पद नू। अन्नेम एरा, अंतले 1991 पुना चंदो नू संजय गांधी मेमोरियल कोहाँ लूर कुड़िया नू कुँड़ुख़ बचता गे चाजरा। फिर एका स्कूल नू अन्ने चाजरा, 1991 ईस्वी चान नू एका स्कूल नू पढ़ता गे चाजरा? तो ई चाजरा एका ईस्वी चान नू संजय गांधी मेमोरियल कोहाँ लूर कुड़िया नू कुँड़ुख़ बचता गे चाजरा, है मला? ई स्कूल रई, आद एसकन हन्नी, ई लूर कुड़िया एसकन रई? राँची नू रई, है मला? मुन्दा एरा। सन्नी तिम इदी गही जिया नू तंगआ कत्था, नेत नेग, दस्तूर, डंडी का बेचना नलना नू अकय मन लग्गा लगिया। तो सन्नी बेड़ा तिम इदी गे नम्है कुँड़ुख़र गही नेत नेग, यानी जे नियम रई, धरम करम, या तो डंडी पंडी रई, अबड़ा नू ईद बेचना गुट्ठी नू अकय रसका लगिया और अकय रिझ नना लिया, नना लिया कि मला? नम होरमत सन्नी बेड़ा तिम ई सब नू रिझ होदत? मा होदत, है मला, लेकिन नेका नेका गे दिम रिझ रहत रई, अबड़र होनर कि मा होनर? ए अंजलि, इधर ना लगी? हाँ, लगी देखा नहीं। बढ़िया से रे। मुन्दा एरा, ओंघोन 700 बछर गही रहचा, मतलब कै बछर गही रहचा? 7 बछर गही रहचा। तम्है एड़पा नू कोहाँ तम्बस डंडा कट्टा लगियस। आद उक्किया दरा ओरे ती मुंजा गुट्ठी खीरिन थितगर मेंजा। खीरिन मेनर अक्खा का कुँड़ुख़र गही सिरजन एकासे मंजा। महादेव अरा पार्वती ने रहचा, भैया बहिन डंडी गही एन्देर, डंडी गही एन्देर महबा रई, अदिन ईद अक्खा, है मला। तंग्है जहनी ओन्टा ने रहचा, डंटा ने कट्टा लियसन? हाँ, हने असन ईद उक्किया दकी बढ़िया से मेंजा ख़ीरी गुट्ठिन, हने इदी गे अबड़ा गही पत्त नू पता चलरा कर। मुन्दा एरा। महबा रई। अंतले गा एरा से एन्द्रइम नेग दस्तूर का पूजा पाठ मनो होले असन ओक्को दरा आर गही मुंजुरना गुट्ठी टस्सस ना मस्सस मनो। यानी एकआ भी नेत नेग एन्द्रअम भी मना लगिया, होले एन्देर नलिया ओक्कर की अस्ते कुना टस ना मस मा मनो, आद सिखरना गही चिहुट नना लगिया कर, हैं? सिखरना गही। लेकिन नीम अक्कुन सिखरना गही चिहुट नन्दर, निमक तो एक अट्टे नू बोरिंग लग्गा रई का, एका बारी खतम मनो पूजा पाठ सरे इस्ते बोंगोन का। इन्ने लग्गी कि मा लग्गी? हाँ, तो ईद ई सब नू पूरा इंटरेस्ट वाली है मला। मुन्दा एरा। इत्ती दिम अख़तारई का इदी गही लोला पुरखौती नेग धरम खतरी बग्गेम रई। तो इदी गही लोला जे पुरखौती नेग धरम रआ लिया मला, जे पूजा पाठ, अइय्या इदी गही अख़ना गही इंटरेस्टिंग बग्गेम रहचा इंटरेस्ट। आ चड्डे मेक्सआ नुम हूँ तंगआ खोड़हा ता बैसकी मनो होले असन कानन मल अम्बी। मतलब खोड़हा नू एसकआ नू भी बैसकी गुट्ठी एन्दरा मना लगिया, होले असन कानन मल अम्बा लिया, कहे कि इदी गही बड्डी इंटरेस्ट रहचा एकर। मुन्दा एरा, इदी गही घोख तंगआ खोड़हन चोदाना अरा परदाना तरा बग्गेम रई, यानी तंगआ खोड़हन उठवाआ गुट्ठी गे इदी गे बग्गेम अन्नी रहचा, एकदम चिहुट रहचा। ई चड्डेम कुँड़ुख़ भाखा टेक्स्ट बुक कमेटी झारखंड राँची ता उप सचिव चाजरा। फिर ईद एन्देर मंजा, कुँड़ुख़ भाखा टेक्स्ट बुक कमेटी झारखंड गही राँची ता उप सचिव हूँ चाजरा। ई कमेटी तरती पुथी कमना गही नलख नू पूरा पूरा बेड़ा चिअर पुथी निमराना नू दव नलख नना लगिया। तो ईद एन्देर नंजा, अइय्या चाजरा दकी, उसके बाद नम्है कुँड़ुख़र गही पुथी गुट्ठी कमना नू भी ईद अकय बग्गे अकय दव दव सहारा नंजकी रई, है मला। अब एरा इसन एन्देर बाचकी रई, घोखना। अब इदी गही दिम टूड़का तली, प्रोफेसर चौठी उराँव गही टूड़का तली, एन्देर तली, घोखना। अब एरा घोखना नू एन्देर मंजकी रई। घोखना यानी एन्देर मनी काली? सोचना, है मला, सोचना। हाँ, एरा ईद एकासे एकासे एन्दरा एन्दरा टूड़की रई अदिन नाम बचआ के एरदत। और अक्कुन एरा नाम अइसन अइसन घोखदत मला कि नाम अख़ोर ले एका ओलम नम्है घोखना, यानी एका ओलम नम्है सोचना, या एका ओलम नमा गे जो एन्दरा चाहिए, आद कभी कभी पूरा ख़क्खरी, मनी? मा मनी यार। एग्जाम्पल फॉर इसन नीम मेना, अगर नमा गे साइकिल ख़क्खरा केरा, तो नाम एन्दरा घोखदत? बाइक। कि बाइक नमा गे ख़क्खरो कल पहकेन। अगर बाइक ख़क्खरा केरा, अदिन भी हीरो होंडा बाइक, तो नाम सोचदत कि KTM ख़क्खरो कल पहकेन का? अब KTM ख़क्खरा केरा होले फिर बओत कि बोलेरो ख़क्खरो कल पहकेन का? हैं? तो नम्है घोखना एका ओलम मुंजरी? मा मुंजरी, यानी अब आद निंग्है आद भी ख़क्खरा केरा होले बओर, फिर बओर कि हुरमी ऐशो आराम मंजा केरा, अब एड़पा रओ पहकेन बंगला जिसन का? अब बंगला ख़क्खरा केरा बंचा केरा होले बओर पहकेन कि एंग्है बंगला में हेलीकॉप्टर एत्तो पहकेन तो कितना मस्त का? तो कभी भी नम्है घोखना मा मुंजरी, है कि मला? तो अन्नेम एरा इसन आलर जे रअनर से एकासे एकासे घोखनर, अदिनुम ई प्रोफेसर चौठी उराँव इय्या तेंगना गही चिहुट नंजकी रई, मेंजकर? गुचा एरदत नाम बचआ बचआ। मलका आलर घोखनर एकासे ख़क्खोम ओना मोखना, उल्ला माखा रह कानर घोखनुम। एन्देर बआ लगी एरा इसन। मलका आलर घोखनर एकासे ख़क्खोम ओना मोखना, उल्ला माखा रह कानर घोखनुम। यानी एरा मलका आलर एन्नेम मा घोखनर कि एकासे एम ख़क्खोम ओना मोखा गे, है कि मला? ओना मोखा गे यानी मान के चले भिखमंगा गुट्ठी रई का, भिखारी गुट्ठी रई। अबड़र एन्दरा घोखनर हार्डली से हार्डली कि इन्ना गा ओंडकम मुक्कम चिकम नेला एकासे ओनोम मोखोम, है कि मला? हैं? नेखा गुसन धन कुर्जी मल्ला, अबड़र एन्नेम मा घोखनर कि नेला एकासे मनो जे एंग्है हुरमी इसन मनो कालो और एन अन्नी दव कुना ओनुन मोखोन दकी रओन, नेला ता बेड़ा एंग्है एकासे बितो। एन्ने अबड़र घोखनर कि मा घोखनर? मलका आलर एन्ने मा घोखनर? रअना आलर एन्ने घोखोर? ओना मोखा गे रअना आलर एन्ने घोखोर? मा घोखोर। आय? मलका आलर में। मलका आलर घोखनर, यानी नेखा गुसन ओना मोखा गे मलका मल्ला, मलका यानी नहीं है, मल्ला है मला, मल्ला माने नहीं है। तो मलका आलर घोखनर, जिस नेखा गुसन ओना मोखा गे मल्ला, अबड़ा आलर घोखनर कि एकासे ख़क्खोम ओना मोखा गे, यानी नेखा गुसन ओना मोखा गे मल्ला, अबड़र बअनर कि एकासे ख़क्खोम ओना मोखा गे, उल्ला माखा रह कानर घोखनुम। तो नेखा गुसन मल्ला, अबड़र घोखते रह कानर, सोचते रह कानर कि एकासे एम ख़क्खोम ओना मोखा गे। अन्ने मुन्दा एरा इसन, उरुब आलर घोखनर एकासे बछाओम खुरजिन, उल्ला माखा रह कानर घोखनुम। अब इसन एरा उरुब आलर, यानी अमीर आलर या नेखा गुसन ओना मोखा गे रई, अबड़ा आलर एकासे घोखनर, अबड़ा आलर घोखनर कि एकासे बछुओम खुर्जिन उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। जैसे निंगा गुसन ओना मोखा गे रई, है मला? तो नीन एन्दरा घोखे, नीन घोखे या तो नीन मान के चले 30,000 महीना कमारआ लगदय। इसका मतलब निंगा गुसन ओना मोखा गे रई, तो नीन एन्दरा सोचे कि अरे यार, एन 30,000 नू कम से कम एन्दरा ननोन 10,000 उड़ोन और 20,000 बछुओन, होले आद एंगा आगे काम चिओ, मुन्द नू काम चिओ, एन्ने बाके घोखोर कि मा घोखोर नीम? तो एन्नेम अदिन बआ हेलरकदस कि उरुब आलर घोखनर एकासे बछुओम खुर्जिन उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। यानी जे अमीर आलर जे नलख नन्नर, अबड़ा इदिन सोचनर कि एंग्है धन खुर्जिन एकासे बछुओम और आगे गे एम्है काम चिओ, एन्ने अबड़र घोखनुम रई कानर, है मला? मुन्दा एरा इसन एकासे घोखनर से। सोड़रका आलर घोखनर एकासे कोड़े मनोम उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। अब सोड़रका आलर यानी नेखा तबियत गुट्ठी खराब रई, है मला? अबड़र एन्ने घोखनर कि सोड़रका आलर घोखनर का एकासे कोड़े मनोम उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। अब नेखा तबियत गुट्ठी खराब रहत रई, हमेशा ने बीमार गुट्ठी रहतनर, अबड़र एन्दरा घोखोर, इदिम मा घोखोर कि एकासे ठीक मनोम ई बीमार करे, है कि मला, बड़ी परेशान नना कोई की जिंदगी नू, एन्ने सोचअर की अबड़र घोखनर कि एकासे एम ठीक मनोम अन्ने बअर की। अब मुन्दा एरा इसन, पिखिरका आलर घोखनर एकासे ख़क्खोम महबा खोड़हा नू उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। पिखिरका आलर, पिखिरका आलर यानी परेशान आलर, है मला, ये तो इतरा तरह ता भटंगरका आलर एन्दरा घोखनर, एकासे ख़क्खोम महबा खोड़हा नू उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। पिखिरका आलर यानी परेशान मंजका आलर या तो नीम एन्ने हूँ बआ ओंगदर कि अब निमा गुसन हुरमी धन खुर्जी चिल बरओ, हुरमी कुछ निमा गे जे केटीएम सेटीएम हुरमी चाहिए, आद चिल बरचा पैसा गुट्ठी धन खुर्जी गुट्ठी, तब आलर एन्दरा घोखनर कि अरे यार खोड़हा नू भी एंगा तनी सुना समाज गे, मतलब समाज गे प्रति आलर एंगन भेलू गुट्ठी चिओर पांकन ला और बढ़िया रहचा, एन्ने घोखनर कि मा घोखनर? मतलब हुरमी धन खुर्जी निंगा ख़क्खरो कालो और खोड़हा ता आलर निंगन भेलू मा चिओर होले लग्गो, एन्दरा बढ़िया लग्गो? मा लग्गो मला। तो अन्नेम बआ हेलरकदस कि पिखिरका आलर घोखनर एकासे ख़क्खोम महबा खोड़हा नू, खोड़हा नू यानी नम्है समाज नू, नम्है यानी समाज पत्त नू पड़हा नू उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। तो इबड़र एन्दरा नन्नर उल्ला माख़ा रई कानर घोखनुम का एकासे एम एम्है खोड़हा नू एन्दरा नू, एमा गे इज्जत गुट्ठी ख़क्खरो, है मला, एन्ने बअर की। मुन्दा एरा इसन, हेड़पेचरका आलर घोखनर एकासे ख़क्खोम खोड़हन उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। तो हेड़पेचरका आलर यानी इबड़ा आलर दिम घोखनर के एकासे एम खोड़हा नू, हेड़पेचरका आलर घोखनर एकासे ख़क्खोम खोड़हन उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। तो हेड़पेचरका आलर यानी इबड़र तनी मनी ठीक रहत रअनर, अबड़ा आलर एन्नेम घोखनर का एकासे एम खोड़हन ख़क्खोम अरा इसन एमा गे एकासे भेलू गुट्ठी ख़क्खरो, इज्जत गुट्ठी ख़क्खरो। काहे कि एन्नेम नीम कालर कि एन्दरा हूँ खोड़हा के प्रति नलख ननर है मा, और बओर कि एंगन समाज ता आलर एंगन एन्दर ना भेलू चा, एंगन रिस्पेक्ट ना, आदर नना, तो नीकिम ननोर एन्ने? मा ननोर। तो अदिन इसन बअना गही चिहुट नंजकी रई। हेड़पेचरका आलर यानी बढ़िया से अपने आप नू मजबूती मल्ला, है मला, मतलब अबड़र रअनर जैसे बढ़िया से ओना मोख़ा एरकानर, बढ़िया से कटआ लगे जिंदगी, मतलब पूरा अन्ने भी रईस नू मल्लर। जैसे अक्कुन ओन्टा रईस मनर, ओन्टा मीडियम नू रअनर और ओन्टा ढेरे गरीब रअनर, एन्ने रअनर मला। तो ई बीच नू बआ ओंगदर, मझी नू अक्कर अबड़न बआ ओंगदर हेड़पेचरका आलर। जैसे हेड़पेचरका यानी पूरा बढ़िया मा, जैसे ने कांटी नू एरा, कांटी नू एग्जांपल एरा, कांटी एरदर कि ओन्टा पूरा बढ़िया, ओन्टा सीधा मनी, आद पूरा बढ़िया रहत रई। ओन्टा एरदर कि ठोका बेद्दर ले टेढ़ो मनी के लिए, आद एन्दर मनी के लिए हेड़पेचरी काली, है मला? आद तनी टेढ़ो रहत रई, पूरा मा लेकिन टेढ़ो रहत रई, और ओन्टा रहत रई से पूरा टेढ़ो रहत रई, रहत रई कि मला, कांटी एरकदर मला? तो अन्ने बेसे इसन एग्जांपल होआ सकदर। मुन्दा एरा इसन। इसन हेड़पेचरका आलर घोखनर एकासे ख़क्खोम खोड़हन एन्ने इदिन। तो मतलब जे मीडियम आलर नू भी रहत रअनर अबड़र सोचनर कि एकासे ख़क्खोम, ख़क्खोम मतलब एकासे बेद्दोम, एकासे एरोम खोड़हन, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। इबड़र खोड़हन गही महबा एकासे ख़क्खोम एन्ने बअर की इदिनुम घोखने रई कानर उल्ला माख़ा यानी रात दिन अक्कर। ए आकाश, बुझालदय कि मला? उल्ला माख़ा यानी रात दिन रई कानर घोखनुम। हाँ, रात दिन सोचतेम रई कानर। मुन्दा एरा। बहिला आलर घोखनर एकासे ख़क्खोम ख़द्द ख़र्रा, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। अब बहिला आलर घोखनर, अब एरा, होरमर गही ई जे ख़ेख़ेल रई, इया एरोर के होरमर गही अनआर इता घोखनर, है कि मला, होरमर ओन्टाम घोखनर? घोखनर यानी सोचनर, तो होरमर ओन्टाम मल घोखनर, है मला? तो आदिम इसन बाचका रई का बहिला आलर घोखनर एकासे ख़क्खोम ख़द्द ख़र्रा, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। बहिला आलर मने नीम बुझा लगदर? मला बुझा लगदर? नेखिम बुझा लगदर बहिला आलर मने? नेखय गुसन ख़द्द ख़र्रर। हाँ, नेखय गुसन ख़द्द ख़र्रर मल्लर। मतलब नेकिम नेकान मल एरदर के अबड़र गही ख़द्द ख़र्रा हई मल तरनर, बेंजा चुंजका मंजका 5 साल, 10 साल मनी कर, लेकिन अबड़र गही ख़द्द ख़र्रा हई मल तरनर, है मला? तो अन्ने बहिला आलर घोखनर एकासे ख़क्खोम ख़द्द ख़र्रा, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। तो नेखय गुसन एन्देर तकलीफ मना लगी आदिम मा घोखोर आलर। अब एंग्है गुसन साइकिल एंग्है गुसन पाँच गो रई, तो एन घोखोन के एंग्है गुसन और साइकिल बरो पाकेन, एन्ने घोखोन का? मला, एन घोखोन के एंग्है गुसन KTM गाड़ी एकासे बरो पाकेन, है कि मला? तो अन्नेम एरोर का आ बहिला आलर एन्दरा घोखनर, अबड़र घोखनर इदिनुम का एम्है गुसन ओन्टाम ख़द्द ख़र्रा नना होले एकाय दव लग्गो पाकेन का? पूरा जिनगी सुना सुना लग्गा हेरकी रई। तो होरमर गही अनआर इता गही हन्नी एन्दरा रई, तकलीफ रई, तो या तो हन्नी अनआर इता गही घोख रई, अब नेखय गुसन एन्दरा रई, अदिनुम मा घोखोर की दव एंग्है गुसन रओ पाकेन। अन्नेम तो बहिला आलर घोखनर एकासे ख़क्खोम ख़द्द ख़र्रा, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। तो बहिला आलर रअनर अबड़र इदिनुम घोखनर का एकासे ख़क्खोम पाकेन एम ख़द्द ख़र्रा एकासे ख़क्खोम पाकेन। एन्ने घोखअर की उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। मुन्दा एरा। ख़द्द ख़र्रा आलर घोखनर एकासे पोसओम ख़द्दारिन, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। अब एरा, बहिला आलर तो एन्नेम घोखनर के अरे यार ओन्टाम एम्है ख़द्द ख़र्रा नना होले एकदम अक्कय दव लग्गो पाकेन का। लेकिन एरा, नेखय गुसन ख़द्द ख़र्रा रअनर अबड़र एकासे घोखनर, मतलब एका अयंग बंगर गुसन ख़द्द ख़र्रा तरनर अबड़र एकासे घोखनर एरा। ख़द्द ख़र्रा आलर घोखनर एकासे पोसओम ख़द्दारिन, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। अब इसन एन्दरा मने ख़द्द ख़र्रा आलर तरनर अबड़र गही घोखना अलगेम रई, जुदाम रई, रई कि मला रई? अक्कुन निम्है अयंग बंगरनुम एरदर की मा के नीम के अबड़र इदिन मा घोखनर के एकासे एंगदन या एंगदसिन दव कुना बचतोन एन्ने घोखनर की मा घोखनर? तो अदिन इसन बाचका रअदस, बाचकी रई का ख़द्द ख़र्रा आलर घोखनर एकासे पोसओम ख़द्दारिन। नम्है अयंग बंगर अदिन मा घोखनर, हैं? कि एंग्है बेटासिन एंग्है मइय्याँन एकासे बढ़िया से बहनी, हाँ, पढ़तोम गुट्ठी एकासे बढ़िया से पोसओम, है कि मला? एसे मा घोखनर अबड़र। तो अदिम इसन बाचका रई। अब एरा ख़द्द ख़र्रा रअनर अबड़र गही घोखना अलग रई कि मला, जुदाम रई कि मला? रई ना जुदाम? हाँ, मुन्दा एरा। निरबधु आलर घोखनर एकासे मनोम बुधगर, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। अब एरा निरबुधु आलर, निरबुध आलर घोखनर एकासे मनोम बुधगर, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। यानी ने बग्गे तेजगर मल्लर, बुधगर यानी तेजगर। है मला, ने बग्गे तेजगर मल्लर, अबड़र इदिन मा सोचनर का अरे यार एन एकासे पढ़ओन पाकेन होले, एन्देर मनो पाकेन, बढ़िया से बचआ अख़ोन पाकेन, बढ़िया से हुरमी चीज अख़ोन पाकेन, एन्ने बाकी घोखनर की मा घोखनर? हैं? जैसे अक्कुन नीम एरदर की निम्है क्लास नू नीकिम भी ओन्टा तेज रअनर ते बचआ गे रअनर की मला? तो कभी कभी दिमाग में लग्गी होते कि अरे यार, एकासे बचदस आस, एन आस बग्गे पोलदन, एन और बचओन गुट्ठी पाकेन ले, आस बग्गे ओंगोन पाकेन, एन्ने लग्गी कि मा लग्गी? तो अन्नेम इसन रई निरबधु आलर, यानी ने जादे एन्दरा हूँ मल अख़नर अबड़र घोखनर कि एकासे मनोम बुधगर, यानी ने जादा होशियार मल्लर अबड़र सोचनर कि एकासे मनोम एम होशियार, अबड़र उल्ला माख़ा रई कानर घोखनुम, यानी अबड़र इदिनुम उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। अब फिर मुन्दा इसन एरा, अब एरा, निर्बुध आलर, यानी तो जे तो इबड़र तेज मल रअनर अबड़र सोचनर कि एकासे एम तेज मनोम, है मला? लेकिन एरा तेज आलर एन्देर सोचनर से एरा। बुधगर आलर घोखनर एकासे बचाओम ख़ोंड़हान उल्ला माख़ा रई कानर घोखनुम। यानी जे एरा जब अब बुधगर आलर जे तनी मनी बचआ गुट्ठी गे या तो बुधगर आलर यानी पूरा ख़ोंड़हा पैत गही बारे नू अबड़र अख़नर, अब अबड़र एन्दरा घोखोर, अबड़र घोखोर के ना और बुधगर मनो से ई बात गा घोखोर दे। पहें अबड़र इदिन भी घोखनर कि एकासे नम्है ख़ोंड़हान बचओन, एकासे नम्है कुँड़ुख़र ही ख़ोंड़हान बचओन, समाजन एकासे बचओन, अबड़र इदिन घोखनर, घोखनर मा घोखनर? हैं, ने समाज नू एरदर के निकिम निकिम बुधगर आलर रअनर, मतलब होशियार आलर, अबड़र ने एरोर का अबड़र एन्देर ननोर, ख़ोंड़हा गही पैत नू कछनखरोर आलर गने, है कि मला? ओन गुसन ओक्कर की अबड़र दिम कछनखरनर। तो आदिम इसन बाचकी रई, का बुधगर आलर घोखनर एकासे बचाओम ख़ोंड़हान, उल्ला माख़ा रई कानर घोखनुम, अबड़र भी उल्ला माख़ा रई कानर घोख नू। अन्नेम मुन्दा एरा इसन एन्दरा बाचकी रई। नेता आलर घोखनर एकासे ख़क्खोम गद्दी, उल्ला माख़ा रई कानर घोख नू। एरा, होरमर इसन नम्है ख़ेख़ेल नू अनआर इता गही आलर रअनर, रअनर की मल रअनर? और होरमर गही जुदम जुदम घोख रई, रई मला? अब इसन एरा, नेता आलर घोखनर एकासे ख़क्खोम गद्दी, उल्ला माख़ा रई कानर घोख नू। अब नेता आलर गही घोख अलग रई, है कि मला? अबड़र इन्ना बंचकर रअनर मुखिया, तो नेला बनआ बेद्दोर एन्दरा? इन्ना मुखिया बंचकर तो नेला एन्दरा बनआ बेद्दोर? विधायक। हाँ, तो हाँ, अन्नेम अन्नेम नन्ते नन्ते फिर मुख्यमंत्री, फिर नन्ते नन्ते धीरे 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 एन्दरा प्रधानमंत्री गे चान्स रई कालोर, अनसोर की मल अनसोर? अबड़र गही भी कहे कि नम्है आलर गही ओन्टा खाली सोच रई, चले यार, एंगा साइकिल मंजा केरा तो ई साइकिल करेम जिंदगी भर बितओम चिओम, एन्ने घोख रअदर का? साइकिल चाहिए तो मंजा तो केटीएम चाहिए, केटीएम चाहिए तो कार चाहिए, कार चाहिए तो अब एरोप्लेन चाहिए, अबड़र गे हेलीकॉप्टर चाहिए, चाहिए कि मल चाहिए? अन्नेम इबड़र गे भी रअत रई का नेता आलर गे, नेता आलर घोखनर के एकासे एम ख़क्खोम गद्दी, यानी एकासे एम कुर्सी ख़क्खोम, इदिन मा घोखनर नेता आलर, हैं? एकासे ननोम जे एंगा आलर वोट चिओर, एकासे ननोम जे एंगा गद्दी ख़क्खरो, आगे ता गद्दी। और अबड़न भी एरोर की मुखिया गद्दी ख़क्खरा तो अब जिला लेवल की विधायक की गद्दी चाहिए, फिर विधायक की ख़क्खरा तो मुख्यमंत्री गद्दी चाहिए, आदि की ख़क्खरा तो उसके बाद प्रधानमंत्री की चाहिए, है कि मला? एन्ने होरमर गही घोख रअत रई, बढ़ते बढ़ना गही सोच रअत रई। तो होरमर गही अनआर इता सोच रई, अब नेतर गे गद्दी ख़क्खना गही सोच रअत रई, है मला? मुन्दा एरा। लास्ट रई, एन्नेम घोखनर होरमा आलर, एन्दराम मला एन्दराम गही चाड़ खतरी। तो एरा इसन, चाड़ खतरी मतलब जरूरी, इसन फिर एरा इसन। उल्ला माख़ा रई कानर घोख नू, एरा इसन। एन्नेम घोखनर होरमा आलर, यानी इसी तरह सभी आदमी सोचता है। एन्दराम मला एन्दराम गही चाड़ खतरी, मतलब कुछ ना कुछ सामान के जरूरी के लिए, है कि मला? एन्दराम मला एन्दराम चाड़ खतरी, एन्दराम मला एन्दराम जरूरी के लिए घोखनर। उल्ला माख़ा रई कानर घोख नू, है मला? इबड़े एन्दरा ननर, उल्ला माख़ा रई कानर घोख नू। तो होरमा आलर अनआर इता घोखनर, और अबड़र होरमी एन्दराम मला एन्दराम तम्है जरूरी के लिए घोखनर, घोखनर की मला घोखनर, हैं? अब नीम स्टूडेंट रअदर तो अक्कुन नीम एन्दरा घोखदर? मैट्रिक काटो। हाँ, तो निम्है अक्कुन घोख एन्ने रई, अक्कुन स्टूडेंट रअदर तो नीम घोखदर के एकासे एंग्है नंबर बढ़िया बरओ क्लास नू, एकासे बढ़िया बच्चा अक्कुन, दव कुना एकासे मैट्रिक नंबर ओन्दोन, इदिन मा घोखदर। का स्टूडेंट लाइफ नू एन्ने घोखदर के एकासे नेकन फलनासिन लवना रई, एकासे चिल्लन लवना रई, एन्ने घोखदर? एन्ने मा बरई, है कि मला? लेकिन एन्ने भी घोख बरई कालोर, नीम चोर बनोर कालोर उल्ला कर। चोरन एन्देर बअनर कुँड़ुख़ नू? हाँ, तो एन्ने हूँ घोखोर, लेकिन एका उल्ला नीम चोर बनोर कालोर और एन्ने घोखोर, या तो नीम घोखोर कि एंगा गे गद्दी नू एकासे ओक्कना रई, एन्ने भी घोखोर, लेकिन एका उल्ला घोखोर एन्ने, एका उल्ला नीम नेता बनोर या नेता बनना गही घोख उइयोर, है कि मला? अउलम घोखोर एन्ने। तो होरमा आलर गही, जैसे अक्कुन इसन नीम जेतना आलर रअदर होरमर गे थोड़ी ना रई कि नेता बनना रई, बनना रई का नेता? नेका नेता बनना रई? हाँ, तो नेता आलर एन्नेम घोखनर के एकासे एम गद्दी नू ख़क्खोम। हाँ, तो निमा गे एन्दरा बनना रहचा? नेका नीकिम तेंगा, नेका एन्दरा बनना रई से? लास्ट में तेंगा सर और। लास्ट नू। इसन गा, एन्नेम आलर घोखनर, मतलब एन्नेम घोखनर होरमा आलर, मतलब अक्कुन जेतना नाम घोखना इरकत मला, एन्नेम घोखनर होरमा आलर, एन्दराम मला एन्दराम गही चाड़ खतरी, मतलब कुछ ना कुछ जरूरी के लिए, है कि मला? मुन्दा एरा उल्ला माख़ा रई कानर घोख नू, मतलब दिन रात रई कानर इबड़र घोख नू, यानी सोचनुम रई कानर एकर। तो एन्ने लेखा इसन रहचा। तो इरकर के होरमर इसन अनआर इता गही आलर रअनर, रअनर की मल रअनर? और एकासे एकासे आलर रअनर, अन्नेम अन्नेम तम्है एन्दरा एन्दरा जरूरी रई, अन्ने अन्नेम खतरिन सोचनर घोखनर, है मला? तो निम्है स्टूडेंट लाइफ नू रई, तो स्टूडेंट लाइफ नू नीम एन्दराम अउरेम घोखदर, है कि मला? हैं? अन्ने, और निम्है जब बेड़ा बरओ, अउला नीम भी घोखोर, फैमिली निम्है बरओ कालो, होले नीम, मतलब, बेंजा चुंजा मनो कालो, नीम घोखोर के एकासे मैट्रिक नू बढ़िया से नंबर ओन्दना रई, एन्ने घोखोर? होले एकासे घोखोर? होले घोखोर के एम्है ख़द्द ख़र्रन एकासे बढ़िया से उइना रई, एकासे बचताना रई, एन्ने मा घोखोर? तो बेड़ा सिरे नू होरमर तंगआ तंगआ हिसाब करे घोखनर। अब इसन एरा निम्है हेबेरना सवाल। हेबेरना सवाल यानी इते कुना नम्है बिड़ना नू परीक्षा मेनो एकासे एकासे अदिन एरा। ए होरमर गे निमा गे नाइन्थ क्लास नू हनी एग्जाम चिअना रई और 3-4 महीना खाली बेड़ा रई और प्लस नू निम्है पॉइंट तो लोंग सिक्की नू टूड़ना रई। तो तोलोंग से के राइटिंग टूड़चका दर की मला? सर, खाली गोल नन्ना रई। गोल नन्ना रई खाली? तो? एदे एरा। हाँ सर, खाली गोल गोल नन्ना रई। नीम एन्ने सोचदर कि तोलोंग सिक्किन गोल गोल ननोन चलो टेंशन खतम। लेकिन एसकन असन तोलोंग सिक्किन अने जाँच ननोन वाला तोलोंग सिक्की अकोस बढ़िया तो गोल गोल ननोन नंबर चिओस? मला सर, यानी कि I mean, what's objective बरो, उर्मी। ओ, अन्ने गोल गोल ननोन बाहर कर। एन सोचार कन कि तोलोंग सिक्कन मन हमें डिजाइन डिजाइन की टूड़री, तो अइय्या गोल गोल लेखा टूड़ो चो। एन्दरा एन्दरा घोखदय नीनू सर। अरे तो एन घोखदन, एन बादन चिदन, एन बादन की मा बादन? एन मा बिदर एन। लाखे गलत घोखदन, तबो नीम होंगसन बादन चिदन ले नीम तेंगदर। अक्कुन एन सोचा लक्कन, और उल्ला भी निमन बाचका चिकन की मा, गोल गोल टूड़का करे मा मनो। तो एन एन्ने घोखा लक्कन हने, एन्ने बआ लक्कन एन। अब नीम बाचकर हने, एंगा समझ में बरचा कि चार गो ऑप्शन रई, अइय्या ओन्टन गोल गोल ननोन चो का? हाँ। मुन्दा एरा इसन, नम्है हेबरना सवाल एकासे एकासे मनो। ए तो हेबरना सवाल तो इदिन निमा गे दव कुना अख़आ लग्गो। जैसे अक्कुन गोल एन्ने बदी मनो चोर गोल। अगर अक्कुन चिल बरचा कि घोखना टीप ने टूड़की रई, तब ने टूड़की रई। चौथी। तो ऑप्शन में एन्ने चिचो, महावीर उराँव, सर लिविनस तिर्की, और फिर चिचो डॉक्टर हरि उराँव, प्रोफेसर चौटी। तो इसन निमा गे दव कुना अख़ना मनो, अख़ना मनो कि मा मनो? हाँ, सर। मानिम अख़ना मनो कि इदिन टूड़की रई ने प्रोफेसर चौटी उराँव। तब ने निम्है दव मनो, मनो कि मा मनो? एक नंबरियन इजी मल्ला सोचना, एक नंबरियन नीन कंफर्म अख़ोर तब। अख़ोर की तेंगा तो? कंफर्म अख़ोर तब, नहीं तो अप डाउन नू रई कालो। तो अदी चड्डे इसन बढ़िया से एकदम अख़ना रई। अब अक्कुन नम ने अने चेरो बाचचका रहचकत, आइते कुना मेन्दन, आइते कुना, अब एवंदा झनर रहचर? मंगरा गर एवंदा झनर रहचर? ने। मंगरा झनर की फैमिली एवंदा झनर की रहचर? पाँच गोटंग। हाँ, खद्दर एवंदा झनर रहचर? मून गोटंग। मून गोटंग रहचर मला? हाँ। हाँ, तो एन्ने मनो चो, जे आ टीप रई, अइय्या खद्दर एवंदा झनर रहचर? तो अदिन नीम बढ़िया से अख़ोर तब, ख़ीरी याद रअतम मला? और नीम बअदर बलदम, तो एकासे बलदर, इदिन तो अख़ालदर तो अख़दर। और इदिन ने टूड़की रई तब? प्रोफेसर चौटी ना। मला। पीछे एन्दरा रहचा, एन्दरा बाचका रहचकत ना? कोड़ा राजी। कोड़ा राजी। इदिन ने टूड़की रई? बुधवा उराँव, सर बुधवा उराँव। हाँ, अब फिर इसे कुन्दुरना एकासे बिचान मंजकी रई? अदिन तो तेंगका मा तेंगका राजी। ओ, अदा ये टूड़का रहचा की मला? मला। ओ सही बलदा। जनम अथी तो ये मला सर आदमी। हाँ, चलो कोई बात मला। तो अइय्या एन्दरा चिच्चका रई अदिन मेनो, है मला? एन्ने तो प्लस ते एकतर ले मेनो। तो अदिन अख़ना चाड़ रई। अब इसे नम एरा। हेबरना सवाल नम्है बिड़नन एरा। मलका आलर उल्ला माख़ा एन्दरन घोखनर, तेंगा? एकासे ओना मोख़ा गे ख़क्खरो नेला। हाँ, मलका आलर इदिन मा घोखनर। हाँ। तो एमा गे इन्ना ओना मोख़ा गे मंजा केरा नेला एकासे ओना मोख़ा गे ख़क्खरो, इदिनुम घोखनर। तो निम्है तो इद दूर ले इन्ना आंसर बनो कर, बनो कर मा? बनो कर। तो निमा गे होरमर गे नेला कमना रई, एन अक्कुन जाँच ने, ने कमचका दरा बरन। और एरा इसन, उरुब आलर घोखनर, उरुब आलर उल्ला माख़ा एन्दरन घोखनर, तेंगा, उरुब आलर। एकासे ढिबा बचओन। हाँ, उरुब आलर इदिन मा घोखनर के एकासे एम ढिबा बछओम, एन्ने मा घोखनर। हाँ। अब मुन्दा एरा, पिखिरका आलर नेकन बअनर? पिखिरका आलर नेकन बअनर? यानी अनअर इतआ गही नलख नना की उक्कियर के करनर अबड़न नम पिखिरका आलत बआ ओंगदत अक्कत। अनअर इतआ मतलब कि एक तरह ही नलख मा ढेरे बग्गे नलख नना की उक्कियर के करनर। जैसे एग्जांपल फॉर एरा, आसिम एन्दरा अख़दस, आस अख़दस कि समाजन एकासे बछवाना बरे, आस अख़दस कि समाजन एकासे डुबवाना बरे, आस अख़दस कि गाड़ी एकासे चलवानर, आस अख़दस कि ट्रेन एकासे चलवानर, यानी आस इबड़ा अंदाजी नलख एकदम नना नना अख़दस, अदिन बअनर पिखिरका आल, यानी अक्कुन नीम एन्ने बआ ओंगदर कि जितना नीम पिखरोर उतना आगे बढ़रोर, है मला? यानी जितना पिखिरका आल, यानी जितना तकलीफ, दुख तकलीफ बरो, उतना नीम आगे बढ़रोर अक्कर, एन्ने। तो पिखिरका आलर नेकन घोखनर? पुथी नू चिच्चका रई से एरा पिखिरका आलर एन्दरा घोखनर? अथी सर, एकासे महबा ख़क्खरो खोड़हा नू। हाँ, एन्देर ननर? तो अबड़र घोखनर के एकासे महबा ख़क्खरो खोड़हा नू। अन्ने मुन्दा एरा, निर्बंधु आलर नेकन बाचका रई, आर एन्दरन घोखनर, तेंगा? एकासे खद्द खर्र ख़क्खरो। ए, निर्बंधु आलर मल्ला। बढ़िया से तेंगा। निर्बंधु आलर। हाँ। एकासे मना बुधगर सा। हाँ, निर्बंधु आलर घोखनर के एकासे एम मनुम बुधगर, है कि मला? हाँ, होशियार मनोम एकासे एन्ने बअर की घोखनर। और निर्बंधु आलर नेकन बअनर, जे अबड़र बग्गे एन्दरा हूँ बलनर, है मला? अबड़न बअनर निर्बंधु आल। और अन्नेम इसन फिर रई इसन। बुधगर आल अरा नेतगर गही घोखन तेंगा। बुधगर अरा नेतगर गही घोखन तेंगा। तो इसन तेंगना निमा गे बुधगर अरा नेतगर। हाँ। अरा नेतगर सोचनर एकासे गद्दी ख़क्खरो। हाँ, बुधगर अरा नेतगर गही घोखन तेंगा, तो बुधगर आलर घोखनर का एकासे नम्है ख़ोंड़हन बचोत, एकासे नम्है समाजन बचोत, है मला? हाँ, एकासे परदो, एकासे नम्है नन्ना मनो अदिन घोखनर, लेकिन नेतगर आलर सोचनर एन्देर ननर? एकासे कोहाँ ख़क्खरदोम, एकासे गद्दी बरदोम, हनी गद्दी ख़क्खरो, अगर अक्कुन अबड़र मुखिया रअनर तो अबड़र विधायक बना बेद्दनर, विधायक रअनर तो मुख्यमंत्री बना बेद्दनर, है? एन्दरा? एन्दरा बाचकय? ओझा मती? प्रधानमंत्री। ए, प्रधानमंत्री से एन्दरा घोखोस? प्रधानमंत्री से घोखदस, आस घोखदस का एकासे नम्है देश दुनियन चलवाना रई, एकर? अब नीम सोचोर कि प्रधानमंत्री से एन्दरा कोहाँ बनना गे घोखदस। तो प्रधानमंत्री से एन्दरा कोहाँ बनना घोखोस? नीन तेंगा। आय? एरा, आस गे एन्दरा रई, हुरमी ख़क्खरा लगी, हवाई जहाज का, मतलब, हवाई जहाज सफर नना बेद्दस तो भी ख़क्खरा लगी, हेलीकॉप्टर पर्सनल रई, हुरमी चीज गे आस गे रई दिम, तो आस एन्दरा घोखोस? प्रेसिडेंट माने? हनी, राष्ट्रपति। आस एन्दरा, राष्ट्रपति गे एन्दरा नलख रहत रई? हाँ, तो आस एन्दरा ननोस, तो आस बेदिन में एरदस के एका तरा कुन एन्दरा ऑर्डर चिअना रई, एन्दरा मल्ला ऑर्डर चिअना रई। तो इबड़र गे, जैसे नीम सोचोर मा कि नाम अक्कुन एका सोचदत कि नमा गे केटीएम चाहिए, तो नमा गे बोलेरो चाहिए, नमा गे स्कॉर्पियो चाहिए। तो इबड़र आ कोहाँ ओहदा नू केरका आलर एन्ने मा घोखनर, अबड़र एन्ने गे एन्ने घोखोर, अबड़र गे हुरमी ख़क्खरा लगी सरकार तरले तो ख़क्खरा लगी मला। तो अबड़र घोखनर कि नम्है देशन एकासे चलवाना रई, नम्है हनी राज्यन एकासे चलवाना रई, ई सब अबड़र घोखनर है मला। अबड़र गे घोखना ई सब जिम्मा रहत रई। अक्कुन नाम ई सब घोखदत का कि नम्है देशन एकासे चलवाना रई एन्ने? मा, मा। तो बग्गे अबड़र गे घोखना रहत रई। और इसन नम्है ई टीप और मेन्ता एरलदन इसन एन मुंजरी काली। है मला? अब नाम नेला मुन्ता टीप एरोत। अकर? अरा टीप गे एन्दर नामे रई? नेला ता? नेला ता। लोला गही खाड़। लोला गही खाड़ मतलब? लोला गही खाड़ मने बल्ललदर नीम? बल्लल। पूरा इंटरेस्टिंग रई, प्यार लव होला। तो नदी अखालदन। यानी कि लोला गही, यानी कि गाँव गही खाड़। ए, लोला गही खाड़ यानी नीम बआ ओंगदर की प्यार, दुलार, एन्ने वाला लोला। अकर? तो इदी गही खाड़ एन्दरा मनी, अदिन नाम अख़ोत। एरा इदिन ने टूड़की रई? सै अंगनू उराँव टूड़की रई, है मला? तो इदी गही पत्त नू नाम बचओत नेला। तो नीम भी एन्देर ननके तनी मनी बचाक बरके और क्वेश्चन आंसर कमआक बरके। मेंजकर? हैं? तो निम्है इन्ना ता क्वेश्चन आंसर प्लस नू राइटिंग एद्दर तो एदा चाड़े चाड़े। नेला नीम भी तनी मनी बचाक बरके होले और बचा गे दव लग्गी अकर बचता गे। आदि चड्डे बाल। पाँचे गो कमचका। नीम एवंदा कमचकादर अदिन नीम एदा। और खीरिन भी एक बार एन्नेम नाम चिहुट ननोत, एक बार रिवीजन नना गे।